में। ₹2 बागी आज जैसे लागत कि सब्जी किने गइल बा लोग आ बाजार में जाके कहता ₹2 के धनिया पत्ता दे दो ना। ऊ बड़ा मऊग आदमी बड़ा खेसारी भैया मिजाज हरिहर करे के चाहता र। वीडियो को लास्ट ले देखो तभी आप लोग का बहुत मजा आएगा। अच्छा ले ला ₹2 ना लेम तक का करब। बाघ मर देखे सारी भैया आजकल के लइको नहीं खा ले ₹2 और ₹5 मिठाई खाए खातिर आ तू चुमा चाटी लेबे खातिर ₹2 देता र। मऊगई चीज करे खातिर कितना रुपया लागी खेसारी भैया? हाँ का बात करता रहा खेसारी भैया ₹2 लागी। हाँ रुक जा खेसारी भैया ई गलत काम होता। तू इतना अमीर आदमी बारा तो ₹1-2,000 मांगते तो तू ₹2 पर अटकल बारा। अरे होई पगली के पाछा पगली झर पर कहा भी यार वो ई पगली ना ही दिल और जान ही। अभी ते जानते न किसकी लड़की के चक्कर में कितना लड़का बर्बाद हो गइलन। हमरा कहे के अर्थ बाकी मान ल कौन लड़की पटैले बार आ कही कि बाबू रिचार्ज करवा दो ना तो तू का कहब कि हमरा पास पैसा नहीं। बारा मऊग आदमी बारा खेसारी भैया मिजाज हरिहर करे के चाहता र। अरे तो तोहरे खातिर चल झूठा ऐसे तू रहो जान मां। हाँ मन मत तू र। अरे होलिये से तारा के खेसारी भैया ₹2 देता रन मगर सब तो तोहरे खातिर करता रन। हाँ भाई ई बात एकदम ठीक बा दूरी बनाइए क्योंकि कोरोना के समय चल रहा है। ये मैडम जी गर्मी के दिन बा तो पसीना चुई मगर एगो बात बा लोग कहत रहा कि गर्मी के दिन आई तो कोरोना भाग जाई मगर ई तो बढ़ते जाता। देखा मैडम जी जवन भीतरे चीजवा रोता नु सब कोई से बतावत मत चलो कि गर्मी के दिन आ गई। अच्छा देखा लोग भाई लोग बड़का बड़का बात फेंके वाला आदमी के पहचान गाना के कहल जाला कि मुँह खोल के मांगा मुँह मांगा जानू।